त संगवारी हो, ए मेर आप मन देख सकथो मोर ग्रो। त संगवारी हो, ए मेर पड़े हे फ्लैक्स, पुराना फ्लैक्स रखाए हवय, कितना गंदा हे देखत हो। एला मैं कुछ रीयूज करहूँ अपन वो ग्रो बैग बनाए बर। आप मन ल तो पता ही होही कि सब्जी उब्जी उगाए बर ग्रो बैग लगथे, तो वो ह मार्केट म ऑनलाइन म लेबे त 100-200 रुपये के दो ठो मिलथे। त मैं सोचत हूँ कि एखर क्वालिटी अच्छा हे फ्लैक्स के, बहुत अच्छा। त यही ला, एखरे मैं ग्रो बैग बनाऊँ। तो चलो शुरू करत हन एखर ग्रो बैग बनाना। और मैं कुछ सब्जी लगाए बर सोचे हूँ, तेखर मतलब ओला लगाना हे, मोर पास ओतका जगह नहीं है, त ग्रो बैग के ही आइडिया मोला बने लगिस। त चलो शुरू करथन, एला मैं घर में ही बनाहूँ। ये फ्लैक्स ह कतका बड़ हे, आप मन देखत हव, गंदा हो चुके हे बहुत, और कुछ कुछ काम बर काटे भी गे हवय, नहीं तो और बड़े रहितिस। अब देखत हन अतका बड़े फ्लैक्स म मोर कै ठन ग्रो बैग बन के तैयार होथे। यहाँ पर मैं परात से गोलाई लेवत हूँ और अंदाजा से लेवत हूँ मैं, काबर कि मोला सिलाई आथे, त कितना मेजरमेंट हे मैं अंदाजा लगा के मैं करथों, मैं नापना वापना नहीं करों, मोर से नापे वाले काम नहीं होए। और बस गोलाई करके मैं ओखर जेन हे कटिंग कर लेथों। यहाँ मैं दो पार्ट कटिंग करत हूँ ताकि दो ठो मोर पास मिल सके मोला वो चीज़। ये कटिंग होए के बाद यही ला मैं सिलहूँ। गंदा हे, मैं ज़्यादा साफ नहीं करूँ, आखिर मट्टी ही तो डालना हे, तो सोच के मैं एला साफ नहीं करत हूँ। मैं सिर्फ एला कटिंग करत हूँ गोलाई से, और ये देख गोलाई से मोर कट गई। आप मेजरमेंट भी करके आप कर सकत हो, लेकिन थाली परात कुछ भी रख के आप गोलाई से एला काट लिहू। और मेजरमेंट ज़्यादा अच्छा है अगर करना चाहत हो तो, और लेकिन मैं अंदाजा से ही करना प्रेफर करत हूँ, मोला यही ठीक लगथे। यहाँ पर भी वही मोर मेजरमेंट है, अंदाजा से मैं चौकोन कट करत हूँ। जितना बड़े मोला बैग लेना है ओखर हिसाब से ही मैं एखर मतलब कटिंग करत हूँ, लेकिन हाँ मेजरमेंट नहीं करे हूँ मैं, हाँ मैं अपन अंदाजा से ही काटत हूँ और अंदाजा से ही सिलहूँ, काबर कि एक्सपीरियंस रथे ज़्यादा सिले विले के, तो अपने आप देख के समझ में आ जाथे कि कितना आप ला लेना है चीज़ ला काटे बर बनाए बर। हो गया। त संगवारी हो, ए मेर आप मन देख सकथो, मोर ग्रो बैग बन के तैयार हो गे हे। ए मेर अउ बच गे हे, एमा 8-10 ठन बन जाहे, 10 ठन तो बन जाहे बिल्कुल, छोटे अउ बड़े करके। एला भी मैं छोटे अउ बड़े करके बनाए हूँ प्लांट के हिसाब से कि मैं का पौधा लगाहूँ। अगर बड़े पौधा है तो बड़े वाले बैग में लगाहूँ, और छोटे पौधा है जैसे कुछ भी टमाटर वमाटर, मिर्च विर्च, तेला छोटे बैग में लगाहूँ। तो आप मन देख सकथो कितना अच्छा बन के तैयार हो गए हे। ये दे ऑनलाइन मंगाए कस 100 रुपये के एक ठो होत रहिस हे, तो मैं कहें काबर 100 रुपये खर्चा करंव, आधा घंटा बैठे हंव तो 100 रुपये ले ज़्यादा बन गे मोर, और खर्चा भी नहीं होइस। त ये हे अपन हुनर ला यूज करना, एला कहे जाथे अपन हुनर ला यूज करना। और अगर हाथ में हुनर है तो कहीं भी आदमी ना भूख नहीं मरे, है ना। तो भगवान हमला अतका हुनर दे हे कि अपन सिलाई विलाई कर लेथन। और एदे मोर अब लगाहूँ सब्जी कुछ बढ़िया वाले, और देखत हूँ का सब्जी लगाना है तेन ला।